نن سبا خو به بکسو خلک مې انسان نه کوي اوس بکسې ستره چې تو سه غلي کې خو چې 20 تا غلي شي आवाज होता हो तो पास कर दिया कुछ वो सुन حاجی خاندان حاجی سعدالله حاجی رفید حاجی عبدالرحمن د شلوغلو په منځ کې زمون کلی دی جانانه دا به بچیا وایو خو چې نمبر یې رایسي او دا فرمایش ته دغو ملګرو मोहब्बत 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 छे बेगरजा मोहब्बत दर्दनों के दर्दा खलतवी इंतजार में छे बदल पमायूसी शिवी आगा वक्त पे माँ शदीद लकियामत वस्ता एहसान चिदी पुख्त नारा नवकड़ा और दो बोना बगैर कपास हालत शिकान से बदनाम दी पहलम की हुई या मोहब्बत गनी दखलो जरूरत या मरवर दर तलौराया पखंदाशा वदमयन सड़ी बस पश्तो पस्तर गोरडा नवाड लोंचेवी पस्तर गोरडा नवाडी दासे गनी सोती चेतनवाडी दासे गनी सोती चेतनवाडी
पस्तर गोरणानवाडी नुंचवी पस्तर गोरणान वाडी सबानवाडी ननबये वाडी सबानवाडी दासे गनी सोती चेतनवाडी दासे गनी सोती चेतनवाडी नुंचेवी पस्तर गोरणानवाडी नुंचेवी पस्तर गोर